एक ॿी अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया। खिपरो में नाले वारे डॉक्टर जी न्याणीअ जो घर मां गोली लॻल लाश हथायो आहे। चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर KB गुल जी न्याणी कशफ निदा जो घर मां गोली लॻल लाश मिलियो आहे। इतला ते पुलिस पहुची लाश ज़रूरी कार्रवाई लाइ सरकारी अस्पताल पहुचायो। नारी कशफ निदा जे कुछ ॾींहंनि बाद शादी पिण रिथियल हुई। अफ़सोसनाक ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। खिपरो में नाले वारे डॉक्टर जी न्याणीअ जो घर मां गोली लॻल लाश हथायो आहे। चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर KB गुल जी न्याणी कशफ निदा जो घर मां गोली लॻल लाश मिलियो आहे। इतला ते पुलिस पहुची लाश ज़रूरी कार्रवाई लाइ सरकारी अस्पताल पहुचायो आहे। तफ़सील मालूम कंदासीं खिपरो मां आवाज़ जे रिपोर्टर असद शाह खां। जी असद, इन हवाले सां अवां वटि कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल गज़ाला, खिपरो जो नाले वारो डॉक्टर अमूनो तालका अस्पताल जो MS डॉक्टर खुदा बख्श KB गुल जी 26 साल न्याणी है कशफ निदा, जंहिंजो गोली लॻल संसु घर मञा लाश हथायो आहे। अहिड़े इतला ते खिपरो पुलिस लाश जेको आहे उहो सरकारी अस्पताल पहुचायो आहे। ऐं ज़रियनि खां इहो मालूम थियो आहे त 26 साल न्याणी जेका कशफ निदा आहे उनजी कुझु ॾींहं बैदि शादी रिथियल हुई, उहा वनवाह मंझि वेठल हुई। वारसनि जो चवणु आहे त न्याणी घरू अणबस्त सबबि ख़ुदकशी कई आहे ऐं पुलिस जो चवणु आहे त वाक़िए जी जांच करे रहिया आहियूं। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी असद शाह अपडेट करण लाइ।